तोखे रोज़ सारियुम सितारनि खां पुछजां, दरियाहनि जे माथनि किनारनि खां पुछजां, जी अचे ई कोन वेसाओ मूं ते अगरि त वञी पंहिंजे माण्हुनि प्यारनि खां पुछजां। अर्ज़ु कंदासीं हाणे साईं अज़ीज़ रहमान सवाल खे त पंहिंजो हिते शहर पढ़े। नज़म आहे उनवान अथसि आज़ादी। ॾेह सॼे जा घर घर ॻोल्हियमि, काछो लाड़ ऐं थरबर ॻोल्हियमि, पत्थर खां वारियासीं ताईं रेतीअ खां घाटू घर ॻोल्हियमि। हिन में सिंध जे जेके आहिनि तारीख़ी जायूं, कुझु तारीख़ी माण्हू, माग मकान मुख़्तसिर तौर उहे बि हिन में अचनि था। पत्थर खां वारियासीं ताईं रेतीअ खां घाटू घर ॻोल्हियमि, मुंहनि मंछुर मूमल माड़ी किंजर खां कारूंझर ॻोल्हियमि, मारी वारे खूह खां थींदो रनी कोट जो दर दर ॻोल्हियमि, मकलीअ जे कबरुनि खां थींदो ठटे जी हर बाज़र ॻोल्हियमि, सिंधूअ में सुहिणी खे ॻोल्हे मालवंदो भी मेहर ॻोल्हियमि, सोन मियाणी अरोड़ ऐं सखर लखी ऐं हाथी दर ॻोल्हियमि, खरड़ी दुबी टलटी मियाणी रत भरियल हर आगुर ॻोल्हियमि, रूपा माड़ी ऐं बंभोर देबल वारो बंदर ॻोल्हियमि, आसण मड़ियूं खानकाहूं ऐं करार केटी बंदर ॻोल्हियमि, डोर दरावड़ ऐं संथाली मंडलोकनि मां माहिर ॻोल्हियमि, शूदर ब्राह्मण खत्री वेश रगवेदन मां रहबर ॻोल्हियमि, मस्जिद मंदर ऐं मैखाना दरगाहुनि जा दर दर ॻोल्हियमि, होशू हेमू दूल्ह दोदो शाह इनायत ॾाहर ॻोल्हियमि, ससुई सोरठ नूरी बाघी खेरी ऐं बख्तावर ॻोल्हियमि, भिट धणी खां सचल ताईं पूरा सिंध जा शाइर ॻोल्हियमि, यकतारा चपड़ियूं बोणींदा मुरलियूं बीनूं बेसर ॻोल्हियमि, एट कटींदड़ कातारियुनि जे चरखे वारी चोपुर ॻोल्हियमि, गाड़ियुनि माड़ियुनि किरियल कोठनि फुटपाथनि ते बेघर ॻोल्हियमि, मोकूं अॾूं कसियूं कुलई नारा वाहियूं नेसर ॻोल्हियमि, बाज मलीर ऐं नए बारान सिंधू सिंधी सागर ॻोल्हियमि, सूसी लूंगी खेसई खथियूं मलमल छीटूं ऐं छुर ॻोल्हियमि, टोपियूं अजरक टुक जूं रिलियूं झूलूं मोड़ई झालर ॻोल्हियमि, गूनी कुंड ऐं कोस कतुर सां पूर विछोटी वेकर ॻोल्हियमि, तोड़नि झूर जवाननि जो मुंहुं अंदर वारो ओडर ॻोल्हियमि, दानश्वरनि जूं दीदूं बंजी सचा कूड़ा काइर ॻोल्हियमि, पंहिंजनि माण्हुनि जी पंहिंजाए पंहिंजी मोहबत भाकुर ॻोल्हियमि, फौजी बल ते कुॾंदड़ क़ौमूं दहशत गर्दी खंजर ॻोल्हियमि, केॾी शिदत सां आज़ादी तोखे अंदर ॿाहिरि फौजी बल ते कुॾंदड़ क़ौमूं दहशत गर्दी खंजर ॻोल्हियमि, केॾी शिदत सां आज़ादी तोखे अंदर ॿाहिरि ॻोल्हियमि, सूंहं सचाई सुरतई सावल आज़ादीअ जो उजर ॻोल्हियमि। गज़ल आहे, हा पंहिंजा सभई प्यार वठी वञ वापसि, कुझु मुंहिंजा ॻोढ़ा नार वठी वञ वापसि, हा पंहिंजा सभई प्यार वठी वञ वापसि, कुझु मुंहिंजा ॻोढ़ा नार वठी वञ वापसि, जज़्बनि ऐं एहसासातनि जूं सुंदरताऊं पंहिंजा सभई इज़हार वठी वञ वापसि, हा पंहिंजा सभई प्यार वठी वञ वापसि, सावण जा सभु झुड़फुड़ ऐं कुझु बरसियल बूंदूं, सावण जा सभु झुड़फुड़ ऐं कुझु बरसियल बूंदूं वसकारा मल्हार वठी वञ वापसि, हा पंहिंजा सभई प्यार वठी वञ वापसि, मुंहुं में ॾेई ॻाल्हाई हुई ऐं साह खयई,
साहन जी हुबकार वठी वञे साईं मुक़रर हुयो साईं थोरो मुक़रर मुंह मुंह में ॾेई ॻाल्हाई हुई ऐं साह खयईं साहन जी हुबकार वठी वञ वापसि रोगी दिलि ते गुल टिड़िया कुझु आसुनि जा हा रोगी दिलि ते गुल टिड़िया कुझु आसुनि जा हा आशाउनि जी हार वठी वञ वापसि मुंहिंजा सभु इक़रार ॾेई वञ वापसि ऐं पंहिंजा सभु इनकार वठी वञ रोगी दिलि ते गुल टिड़िया कुझु आसुनि जा हा आशाउनि जी हार वठी वञ वापसि मुंहिंजा सभु इक़रार ॾेई वञ वापसि ऐं पंहिंजा सभु इनकार वठी वञ वापसि दिलि जे पातालनि में कुझु चुभके थी दिलि जे पातालनि में कुझु चुभके थी हामल पंहिंजी सार वठी वञ वापसि न वठंदा हेल बि ॾाढी बारिश पई आहे आव तेरी गॾु लटा ते साईं ॾाढी बारिश पई आहे आव तेरी गॾु लटा ते साईं सखी असां खां रुसी वई आहे आव सखी खे रात रात जा डंग भयानक मारे विझंदियूं ही त नहायूं तुंहिंजूं यादूं मुंहिंजे घर में भिटियूं टपी बिस्तर ते आयूं तुंहिंजूं यादूं मुंहिंजे घर में भिटियूं टपी बिस्तर ते आयूं पर असां यादुनि सां गॾिजी तुंहिंजे घर जो दर खड़कायूं तुंहिंजे मुंहं तां चादर खिसकी रोशन थी वियूं शहर जूं जायूं तुंहिंजे मुंहं तां चादर खिसकी रोशन थी वियूं शहर जूं जायूं ॼाणी माणी सिंध खे गाहिनि केॾियूं ही गुस्ताख हवाऊं मुंहिंजनि जज़्बनि खे मूं वटी ज़ंजीरनि सां ॿधी छॾियाऊं पंहिंजी दिलि जे दरवाज़े ते सत फेरो को कुल्फ हयाऊं मुंहिंजनि जज़्बनि खे मूं वटी ज़ंजीरनि सां जकड़े छॾियाऊं पंहिंजी दिलि जे दरवाज़े ते सत फेरो को कुल्फ हयाऊं सावल तोॾे आयो हो पर चई न मिलंदसि हिन महिल आऊं साईं इसाक राई साहब जो हिकिड़ो शेर आहे मशहूरु कलाम जेके 1992 में पंहिंजो एवॉर्ड हासिल कयो त गुल अहिड़ी तरह था हवा में लुॾनि इहे सभु गुल वेठा आहिनि हिते गुल अहिड़ी तरह था हवा में लुॾनि को हा थो करे को न थो करे ॻाल्हियूं त अलाए कहिड़ियूं वठनि को हा थो करे को न थो करे वारनि जूं चङूं जे यार छॾियूं रुखसार त ॼण पिया नांग लड़ी गलड़नि खे चुमण लाइ पिया तड़पनि को हा थो करे को न थो करे हींअर आउं पंहिंजो कटो फिको कलाम ॿुधाईंदुसि मां ख़ुदा ऐं ख़ुदाई खे भुलाए वेठुसि मां ख़ुदा ऐं ख़ुदाई खे भुलाए वेठुसि प्यार उल्फत जो नओं रंग रचाए वेठुसि मस्जिद में या मंदर में इबादत छाजी सिर तुंहिंजे ई कदम ते झुकाए ईअं जीजल सां छॾियुमि जड़े ईअं धरती सां ईअं जीजल सां छॾियुमि जड़े जीअं को कड़े खे कड़े सां कड़े ईअं जीजल सां छॾियुमि जड़े जीअं को कड़ीअ खे कड़ीअ सां कड़े पवारनि जा पल पल पवन पूर था तॾहिं रूह रीहूं करे थो रड़े किथे सिंधड़ी जी ॻाल्हि आहे किथे टांगो आहे किथे तार आहे किथे टांगो आहे किथे तार आहे किथे छो छोलियुनि जो ददकार आहे लॻा तेज़ तूफ़ान कड़का कुननि में ॿुॾे पई थी सुहिणी को मेहार आहे ॿुॾे पई थी सुहिणी को मेहार आहे हा असांजे नेणनि में ॾिस असांजो अज़ल खां गंढियल तोसां नातो असांजो अज़ल खां गंढियल तोसां नातो ही नातो कॾहिं बि छिजण जो न ॾिनो रे जो रत जो असां मुर्की मुर्की इहो खून ज़ाया थियण जो न
हाणे ही नंढो गज़ल आहे इश्क मज़ा जी गज़ल आहे त घारी ऊंसी जे गॾु ही ज़िंदगी जूं घड़ियूं ही ज़िंदगी जूं घड़ियूं यादगार आहिनि लम्हा आहिनि साईं साकी साहब त घारी ऊंसी जे गॾु ज़िंदगी जूं यादगार घड़ियूं आहिनि इहे इंशाअल्लाह ताला कचहरियूं रोज़ पियूं थींदियूं मगर तूं मां न हूंदासीं सदा पियूं महफ़िलियूं मचंदियूं मगर तूं मां न हूंदासीं असांजे प्यार जी ख़ुशबू सां वेंदा वास जी राही सभई वाहन सभई वस्तियूं मगर तूं मां न हूंदासीं त ही जेके कचहरियूं आहिनि यादगार कचहरियूं आहिनि हुन लाइ अब्दुल मक्सी लिखियो आहे त घारी ऊंसी जे गॾु ज़िंदगीअ जूं घड़ियूं ही लम्हा जेके आहिनि यादगार लम्हा आहिनि कीअं विसारिया उहे दिलि लॻीअ जूं घड़ियूं घारी ऊंसी जे गॾु ज़िंदगीअ जूं घड़ियूं कीअं विसारिया इहे दिलि लॻीअ जूं घड़ियूं तो विसारे छॾियूं मूं खां विसरनि न थियूं तो विसारे छॾियूं मूं खां विसरनि न थियूं पंहिंजे अखियुनि जे आलूदगीअ जूं घड़ियूं राह उल्फत में थी कीअं न क़ाबिज़ वयूं राह उल्फत में थी कीअं न क़ाबिज़ वयूं रह परीअ जे मथां रह ज़नीअ जूं घड़ियूं बेकसी बेवसी जो छा आलम हुयो बेकसी बेवसी जो छा आलम हुयो अॼु बि गुज़रनि पयूं सादगी जूं घड़ियूं अर्ज़ कयुमि त कीअं रुसी परचंदो हुए ऐं मुंहिंजा पिरी कीअं रुसी परचंदो हुए ऐं मुंहिंजा पिरी छा हुयूं तुंहिंजे नाराज़गी जूं घड़ियूं छा हुयूं तुंहिंजे नाराज़गीअ जूं घड़ियूं चो तरफ़ तुंहिंजे चहिरे जी चांडराण हुई चो तरफ़ तुंहिंजे चहिरे जी चांडराण हुई काश मोटन उहे रोशनी जूं घड़ियूं काश मोटन उहे रोशनीअ जूं घड़ियूं कीअं विसारिया उहे दिलि लॻीअ जूं घड़ियूं याद हसरत भरियूं दोस्ती जूं घड़ियूं याद हसरत भरियूं दोस्ती जूं घड़ियूं यादि आयूं वयूं से ख़ुशीअ जूं घड़ियूं कीअं न तुंहिंजे मूं ॾेणनि खां पीतो हुयो कीअं न तुंहिंजे मूं नेणनि खां पीतो हुयो कीअं न तुंहिंजे मूं नेणनि खां पीतो हुयो यादि आयूं उहे महकशी जूं घड़ियूं इश्क तोसां बि वाह जो ए सनम इश्क तोसां बि वाह जो ए सजन यादि कर तूं सदम आशिकी जूं घड़ियूं अर्ज़ कयुमि त तुंहिंजे कदमनि ते सिर खे झुकाए मिठा तुंहिंजे कदमनि ते सिर खे झुकाए मिठा अब्द पूरियूं कयूं बंदगीअ जूं घड़ियूं अब्द पूरियूं कयूं बंदगीअ जूं घड़ियूं घारी ऊंसी जे गॾु ज़िंदगी जूं घड़ियूं कीअं विसारिया उहे दिलि लॻी जूं घड़ियूं असां पंहिंजे हिन मुशाइरे जी महफ़िल खे जेको आहे सो इख़्तिताम ते कंदे ऐं अॻिते वधाईंदे हिन महफ़िल खे पंहिंजे नौजवान फ़नकार कवि मक्सी खे गुज़ारिश कंदासीं त हू पंहिंजो कोन को गज़ल जेको आहे सो ॿुधाए नौजवान फ़नकार कवि मक्सी खे गुज़ारिश अब्दुल मक्सी जो गज़ल तव्हांखे बेवफा खां वफा कदह मिलंदी तुझे बस हदन तां कपे ते के छो सजो थी पोसोन तब घाए विंदई घायल चवे ओ कदम कुर्बारो हटाण पहुंचाई कदम कुर्बारो हटाण पहुंचाई रतन राजला शक रतन राजला शक रतन राजला शक हटाण पहुंचाई
कदम कुर्बान बताऊं तो चाही रतन रांदला शक रतन रांदला शक बताऊं तो चाही कदम कुर्बान तुझे नाले ता कुर्बान आयूं असां तुझे ओ मुंहिंजा राणा ओ असां तुझे नाले ता कुर्बान आयूं अञा बि सजणा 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 mana जा रहा है जी द्वारा मलान की चाय पे रहे हो जमान से भी रहा चाय पे ओ मुझा सोया मुझा जान ओ मिठा इश्क मुश्क लिखंदो ही ना सजण गाल तेरी सजण गाल तेरी सजण गाल ओ सजण गाल तेरी सजण गाल तेरी दिखाऊं तो ओ अंदर में बरी सीनो सड़े थो अंदर में बरी रेडी रखो अंदर में बरी तीनों सड़े तो वरी दूध देना वरी दूध देना वरी दूध देना दुकान को चाहे कदम जुदा याद खाए तो खपरे ओ मुझा सोया मुझा तो खपरे तो जुदा याद खाए अन्ना अब जो अन्ना अब जो अन्ना अब सदायर को चाहे कदम कुर्बान बताऊं तो चाहे रतन रांदला शक रतन रांदला शक बताऊं तो चाहे कदम कुर्बान बताऊं तो चाहे कदम कुर्बान
जस्मी त धुन ॿी हुई पर हिन भेरी मां ॿी 5 खणाई आहे गुल अहिड़ी तरह सां हवा में तू रोज़ दीद वाज़े ते पर तुझे पासे ते तू रोज़ दीद वाज़े ते पर तुझे छो खिलंदे नेण झुकाई थी मां ॼाण थो तूं चाही थी
गज़ल ॿुधायो हींअर केस वरी गुज़ारिश आहे त असांजे नौजवान शाइर दोस्तों अॼु जेकी सिंधीअ जे टप ते असीं पंहिंजी रवायत सकाफ़त खे उजागर कंदे सिंधीअ जे टप ते अदबी मुशाइरो रखियो आहे ऐं पंहिंजो टाइम कढी दोस्तनि खे गॾु करे असीं तमामु पंहिंजो बहितरीन कमु कयो आहे ऐं उन दोस्तनि खे जस ॾियां थो जन हीउ मिड़ाको कोठायो आहे। दोस्तो हीउ सिंधू दरिया जंहिंजी तारीख़ हज़ार साल तारीख़ आहे ऐं हिन तारीख़ खे उजागर करणु हिन दरिया खे बचाइणु हिन धरतीअ खे बचाइणु असांजी सिंधी माण्हुनि जो असांजी बाशोर माण्हुनि जो फर्ज़ु आहे। जन क़ौमुनि पंहिंजे तारीख़ खे विसारे छॾियो, जन पंहिंजे दरियाउनि खे पंहिंजी धरतीअ खे विसारे छॾियो, उहो अॼु दुनिया जे कंहिं बि तारीख़ में या किथे बि उहे साबित कदम कोन्हनि खे। इन जे करे असीं सिंधी माण्हुनि खे पंहिंजे धरतीअ जे वारसनि खे घुरिजे त असीं पंहिंजे सिंधी दरिया खे बचायूं, पंहिंजी धरतीअ खे बचायूं, पंहिंजी सकाफ़त खे बचायूं, पंहिंजी ॿोलीअ खे बचायूं ऐं असां ते इहो फर्ज़ु आहे थिए थो त असीं पंहिंजे देश खे बचायूं। ॿियो को बि माण्हू ॿियो को बि धारियो असांजो तहफ़ुज़ या असांजी धरतीअ खे बचाए नथो सघे। ही नंढड़ा नंढड़ा मिड़ाका ही वॾियूं ॻाल्हियूं आहिनि। ही जेकॾहिं चवनि माण्हू त ही नंढड़ा मिड़ाका आहिनि ऐं ही छा कंदा, पर असीं हुनखे ॿुधाइणु चाहियूं था त इहे नंढड़ा नंढड़ा मिड़ाका इहे वॾा मिड़ाकनि में शुमार थी पंहिंजे धरतीअ जो दिफ़ा कंदा। दोस्तों असीं दोस्तनि खे फर्ज़ु आहे थिए थो जेके ॻाल्हि खे सम्झूं था, जेके बाशोर आहियूं, आम माण्हूअ ते आम माण्हूअ ते इहा ॻाल्हि कोन्हे त जॾहिं हू मेजॉरिटी में आहिनि ऐं हू ॻाल्हि खे सम्झनि नथा या हू चुप करे वेठा आहिनि त असीं बि उन्हनि जे भेट में अची वञूं, असीं बि पंहिंजे मक़सद खे पंहिंजी धरतीअ खे विसारे वियूं ऐं धारिया ॿिया माण्हू अची असांखे काज़ कनि त बहितर न आहे, इहो बहितर अमल न आहे। ऐं असांखे घुरिजे त असीं जेको आहे सो बाशोर ऐं जेके पढ़ियल लिखियल दोस्त आहियूं असांजो इहो आहे थिए थी ज़िम्मेवारी त असीं पंहिंजी धरतीअ खे बचायूं। हीउ वक़्तु आहे हींअर दुनिया जूं धारियुनि जूं सम्राट जूं असांजी हिन धरतीअ ते सिंध दरिया ते अखियूं आहिनि ऐं चवनि पिया त कहिड़े बि तरीक़े सां कीअं बि करे सिंध दरिया जे पाणी खे रोकियूं, सिंध खे नाबूद कयूं, सिंध खे जेको सुकायूं। पर असीं हुनखे ॿुधाइणु चाहियूं था त जेसीं बि सिंध जे हिलाली फर्ज़ंद ऐं जंहिंखे पंहिंजी माउ जी थञ आहे ऐं सिंध सां मुहबत आहे त इंशाअल्लाह तव्हांजा ख़्वाब पूरा न थींदा। सिंध जो माण्हू विड़ी करे आख़िरी रत जे फुड़े ताईं पंहिंजे दरिया ऐं पंहिंजी धरतीअ जो दिफ़ा कंदो। दोस्तनि जी वॾी महिरबानी।
मां दोस्तनि खे अपील कयां थो त अहिड़ा प्रोग्राम्स कंदा रहो। तव्हां में सम्झ बि आहे, सोच बि आहे, बाक़ी दोस्त बि आहियो ऐं इहो असांजो ड्यूटी आहे। महिरबानी जी सर। अचो चरखो चाहत जो चोरे छॾियूं, अचो चरखो चाहत जो चोरे छॾियूं, अचो सिर खे सिंधड़ी तां घोरे छॾियूं, जो विकिणे थो पंहिंजो वतन ऐं ज़मीर, अचो कंधु पंहिंजो घोरे छॾियूं। कामरेड अकबर साहब जे हिन किताब खां पोइ आउं गुज़ारिश कंदुसि ॿिए पंहिंजे मुस्लिम दोस्त अब्दुल सत्तार मक्सी खे त हू पंहिंजे ख़्याल जो इज़हार करे। सत्तार मक्सी ॿिए दोस्त साईं गुलाम रसूल सुमरो साहब जन खे गुज़ारिश आहे त लाखिर साहब सारी साईं गुलाम रसूल लाखिर साहब जन खे गुज़ारिश आहे त शौक़ु आया कुझु न थो सम्झा हिन सॼे संसार खे पर झुका